दुःखशोकविनाशनं चन्द्रधरं नमामि नमामि गङ्गाधरमीशमीड्यं माददं देगभरं नमामि नमामि कल्याणमचिन्त्यरूपं नमामि विश्वोद्भबीजरूपं नमामि विश्वस्थितिकारणं तनमामि संहारकरं नमामि नमामि गौरीप्रियमव्ययं तनमामि नित्यं क्षरमक्षरं तनमामि चिद्रूपममीयभावं त्रिलोचनं शिरसा नमामि शम्नेश्वर सम्प्रति हव्यतवं ततिं कतिं लोकसदाशिवो आराधितो यश्च ददाति सर्वा नमामि दानप्रियमिष्टदेवं नमामि सोमेश्वरं स्वतन्त्रं ममापतिं तं विजयं नमामि नमामि विघ्नेश्वरं गणाधपुत्रप्रियं तं शिरसा नमामि नमामि देवं भवतु